नमस्ते, प्रणाम। हर हर महादेव। हम आप सबके भाई, आप सबके बेटा काकू बलमुआ। बहुत ही खुशी के बात बा कि राघव रिकॉर्डिंग स्टूडियो हमार मनोज भैया के खुलल हटे डुमरी अड्डा में, जमुना चौक। तो ज़्यादा से ज़्यादा संख्या में आई लोग, ढेर सारा प्यारा, ढेर सारा आशीर्वाद दी लोग भैया के, और सेवा के मौका दी लोग हमारे मनोज भैया के। और बहुत अच्छा काम हुई, बहुत बेहतर काम हुई। भैया के सपोर्ट करी लो। और सब भैया सब बढ़िया बा। तनी कुछ रहुओ बोल दी स्टूडियो रघुआ कुछ खातिर। बोली। नमस्ते प्रणाम। हम ऑनर बोली तो म्यूजिक चाहे हमने के गायकी के मामला में हम जैसे मनोज विद्यार्थी सब श्रोतागण के हाथ जोड़ के नमस्कार प्रणाम बा। सब भाई लोग से निवेदन बा कि एक बार हमने के सेवा के मौका दी। एकदम मिली निकले के एकदम मिली, टेंशन मत लो मेरे भाई। ज्यादा से ज्यादा एजा आई लोग अपन काम कराई लो, एक बार देखी लो का बा, एक बार ट्राई तो मारी लो पहले। एकदम का भाई के फुल सपोर्ट करे के बा, अपन भाई बड़े हमनी के। हाँ एकदम। गानो नो गावेलन खूब बढ़िया बढ़िया। बहुत अच्छा गाना भी गाते हैं हमारे भाई। ये भैया बहुत ही अच्छा लिखते हैं, राइटर के तो इनके जोड़े नहीं है। हाँ जोर बा अभी कुछ दिन के बाद भातार तसलाई के चोखा रहे, यार तसलाई के खोखा हो। गड़बड़ा गनी हटे यारवा समोसा हाँ, के चोखा यार रहे। यार बस समोसा के चोखा रहे, भातार तसलाई के खोखा हो। ये गाना बहुत अच्छा लिखे थे, लेकिन दू गो भैया लोग हमारे गईले, एगो खेसारी भैया और एगो लोग खुश बनी सन। ऐसे हमनी के कोनो एतराज नहीं खे और कोनो माने कि दिक्कत नहीं खे। जीवन बा तो कई गो अवसर जीवन लिखा बा तो जाई। ढेर सारा गाना आई और इतना- ढेर सारा मतलब माने कि अब का कहल जाओ बस रहुआ लोग के ढेर प्यार लोग का कहत रहे कि इरशाद में दर्द के और नया नया नाम सुनता नहीं तो बता दो कई गो गाना गईले बार हम। ना इरशाद बेदर्दी के भी पहचाना लोग यार, हमनियों के पहचाने लोग। 100 गो प्लस गाना गईले हो नंबर। हमहू भैया बहुत गाना गले बनी इरशाद मनोज भैया के। विद्यार्थी मनोज भैया भी बहुत गाना गईले बनी। हाँ हम तो भाई के शुरू से गाना गावत तनी। टोटल गाना टोटल बहुत गाना अभी एगो खूब बढ़िया गाना चलता हमनी के। हाँ। आवे बलम आवे चाटिए के मर जा। अरे आवे बलम आवे चाटिए के मरिए जा, ठोकी दनकीली रजाया भिजन बहरिए जा, ठोकी दनकीली रजाया भिजन बहरिए जा, आवे बलम आवे चाटिए के मरिए जा। बहुत अच्छा गाना लिखा है मेरा भाई। बहुत अच्छा रिस्पांस मिला था अभी बहुत के अच्छा डेट में। रिस्पांस मिला था। राघव रिकॉर्डिंग के स्टूडियो के बारे में रहोगे बोली इरशाद भैया। हाँ इरशाद तो जी। ई राघव रिकॉर्डिंग स्टूडियो में बानी सो हमनी के आ मनोज विद्यार्थी के ई स्टूडियो खुलल है तो हमनी के बहुत अच्छा लागल। हमनी के पटना से आ गई सो ये देखे खातिर। ये सब वोकल रूम हो, ये सब सिस्टम उस्टम सब लागल बा। एने अंदर वोकल रूम हो, सब लागल बा एने सिस्टम। एगो भैया बैठल बानी। आ सब भैया नहीं बानी से हमनी के एंजॉय करत तनी से आज बैठ के सोचनी से कि तनी बता देवल जरूरी बा कि लोग के तनी जानकारी हो जाई हाँ। तो ज्यादा से ज्यादा संख्या में जुट के लोग काम कराइए जा। आ बढ़िया काम मिली, हमरा आशा बा अभी तक हमनियों के जा काम कोई नहीं आशा सब। पूर्ण विश्वास बा हमार भैया बहुत अच्छा काम करे। हाँ काहे कि भैयो बारन एगो गायकार है तो गायकार के फीलिंग गायकारे समझी। हाँ, एकदम सेवा के मौका दिलो भाई के हमरा। एकदम समय पर काम होगा भाई। एकदम समय पर काम करही के बाद। हाँ। आज रिकॉर्ड करवा के जाइए, अब बिहान आपका गाना चल जाए। जरूर उ सब तो हर प्यार दुलार रही तो सब केहू के मिल जाई। जरूर मिली। अरे लोग खाली आवे तो जा पहले हाँ, एक बार हाँ, सेवा के मौका तो हाँ, मिली। सेवा के जरूर आप लोग एक बार दीजिए। सेवा का मौका दूसरा- दीजिए दूसरा क्या कहेंगे। और सेवा का लाभ उठाइए। हाँ। ठीक ना। हाँ। मौका का लाभ उठाइए, मौका हाँ, है वही मतलब सेवा चाहे मौका सबका लाभ उठाइए आप लोग और ढेर सारा प्यार दीजिए मेरे भाई को। तो भैया के कहाँ से बुलावल गए हो? पटना से। पटना से। पटना से हमनी के चल के नहीं हसन, लेकिन घरवा हमनी के ही जंग पड़ेला। इहो हमार भाई अपने भाई हवे और इहो भाई अपने हवन और भैया बैठल बनी वो अपने भाई है। मजा आवता। लेकिन स्टूडियो हमारा भाई के खुल गए, हमनी के बहुत खुश बनी सन।
बहुत दिन से लागल रहनी से स्टूडियो खोले खोले के फेर में, बाकी खुल गल तो तनी अब ठीक लागता। लेकिन आज ये हमनी के सपना हाँ सम- साकार साकार हो हो गई। गई। हाँ, हमार देवी गीत आ गल बटे, सुनी लोग और ढेर सारा प्यार दी लोग, ढेर सारा मोहब्बत दी लोग। कैसे रहे गाना खाली तनी बोल सुना दी। अरे कहाँ कहीं हाँ ना दी त देवरा वाला चाटना ह। हाँ, उ चटना पर बा एगो अउरी रहे कि 5 बेर दिएवा 12 हो। एक बेरी दू बेरी तीन बेरी चार बेरी पांच बेरी दिए वह बहरा हो। डुइन बा बहुत अच्छा लागता एकरा सुने बाद में। भी नया नया 2 गो 3 गो गाना बा, हमार भक्ति सॉन्ग बा, तो ओकरा के सुनी लो। सब प्यार अपने दी लो। लिखल है, टेंशन अरे नहीं बहुत लेवे हमरा के। लिखल ह। हाँ, और हमर भी देवी गीत आयल बा भैया, हम्म, जौन की मनोज विद्यार्थी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर बा, ठीक बा। और साथ साथ हमरो के सपोर्ट एकदम करे के एकदम बा, एकदम करे के बा। जैसे भैया के काकू भैया support। के रउआ लोग सपोर्ट देतनी, अब से हमरो सपोर्ट के जरूरत बा जरूर अभी। जरूर तनी मनी ना, बहुत जरूरत बा अभी। एकदम। अभी ब्लास्ट ब्लास्ट गाना आवल बाकी बा। हाँ, मार्केट में तो हल्का होई अब की। ये स्टूडियो से बहुत ही अच्छा अच्छा भैया गाना लिखले बनी, इरशाद भैया। और इनका बारे में अब का कही हम। कहो कुछ अउरी लोग के पहचान जानकारी। के मोहताज नहीं है मेरा भाई। हम्म, और ये भी मेरे भाई पहचान का मोहताज नहीं है। आई चेहरा तो सब केहू जानता, भोजपुरी में केहू ऐसन ना बाकी होई अभी तक कि ना जानत होई कि काकू बोले मुँह के ह। अलगे एगो छाप छोड़ले बारन। एकदम। तो हमनी के एजों से विदा लेता निसन। हर हर महादेव, जय माता दी। सब केहू के कामना बा है हाँ, कि जो आके काम तनी देख ली लो एक बार, हाँ, आ जैसन हेल्प होई हमनी के करेम सब। जौन आदमी तरीका से खातिर। होखे। जौना तरीका से हम सक्षम होखी सब तरीका से हमनी के हेल्प करे खातिर तैयार बनी सब, सभे कलाकार खातिर। आ यूट्यूब पर नंबरो बा मनोज विद्यार्थी ऑफिशियल पर, हाँ, ओजा से ले लेवे के बा नंबर, आ चाहे डिस्क्रिप्शन में डालल बा, एजवे से ले लेवे के बा नंबर, आ कॉल करे के बा, आ जाए के बा छपरा में डुमरी अड्डा पड़ेला जमुना चौक पर, एजवे आके काम कराई लो। फिर मिलल जी अगला वीडियो पर, जब तक खातिर जय भोजपुरी।